बघेल की माँ की जय। झूले कभी न भूले। बड़वे है जो अपने संस्कार के हक लड़े। गुरु घासीदास। अभी जेन वीडियो ह सामने आइस हवे, आप मन के दिखा तो सकत हन, लेकिन सुना नहीं सकत हवन, काबर कि गुरु घासीदास बाबा अउ अमित बघेल जी के बारे में इतना गंदा तरीका से ये युवक हर टिप्पणी करे हवे। बताया जात हे, युवक के रायगढ़ के सिंधी समाज के कोनो युवक हवे, जेहर नशा करके बीच चौराहे में अमित बघेल अउ गुरु घासीदास बाबा के बारे में अभद्र टिप्पणी करत हवे। अब हमर छत्तीसगढ़ के जनता मन लगत हे जागत हे, काबर कि हमर छत्तीसगढ़ राज्य के जिला म हर जगह महासंगठन अउ धरना प्रदर्शन होवत हे। अभी बीते हुए कुछ दिन के बात हवे, छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला तोड़ दिए गइस। हाँ जी, मैं बात करत हूँ रायपुर के वीआईपी चौक में, जे छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला स्थापित करे गे रिहिस। यहाँ कोनो युवक आथे, वो मूर्ति के खंडित कर देथे, तोड़ मरोड़ देथे, जेकर बाद बड़े धरना विरोध प्रदर्शन होथे। अउ यही मैटर में अमित बघेल ह छत्तीसगढ़िया मन बर जम के विरोध करथे, जम के आवाज उठाथे। लेकिन यही बीच में सिंधी समाज के एक झन युवक आथे, जेहर दारू उरू पी के नशा उशा करके बीच चौराहे में कहथे कि अमित बघेल के मैं नहीं बोल सकूं भाई। फिर मैं आप मन के कहत हूँ, वीडियो ला आप मन के दिखा तो सकत हूँ, लेकिन सुना नहीं सकत हूँ, काबर कि इतना गंदा तरीका से टिप्पणी करे गे हे गुरु घासीदास बाबा अउ अमित बघेल के खिलाफ। आप मन भी अगर वीडियो देखे हो कि अमित बघेल हर ऐसे मन के समाज के बारे में का बोलिस हवे कि अग्रसेन समाज कोन हवे, मछली वाला बाबा कोन हवे, बस इतना ही। ओकरे सेती मोके लगथे, वो सिंधी समाज के कोनो युवक रथे, वो नशा उशा करके आथे अउ ओहर अभद्र टाइप के टिप्पणी करे लागथे, वो भी बीच चौराहे में। चला, इतना तक ठीक रहिस, लेकिन ओहर सोशल मीडिया में भी ये बात ला डालिस हवे। ये बात ऊपर पूरा छत्तीसगढ़ के जनता, पब्लिक मन भड़क चुकिन हवे। अब छत्तीसगढ़ वासी मन ये युवक के ऊपर भड़क चुकिन हवे, काबर कि सबो झन धरना प्रदर्शन करत हवे। हालांकि छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति तोड़े के बाद 31 अक्टूबर के जोहार छत्तीसगढ़ पार्टी वाला मन बड़े ऐलान करे रहिन, 31 अक्टूबर के रायपुर शहर पूरा बंद रही, पूरा चीज बंद रही। यहाँ पर बड़े धरना प्रदर्शन होही, छत्तीसगढ़ महतारी के सम्मान दिलाबो, ऐसे कह के उमन धरना प्रदर्शन करत हवे। आज हवे 31 अक्टूबर, अउ आप सब झन ला वहाँ पर जाना है, एकजुट होना है। अगर आप मन अपने आप ला छत्तीसगढ़िया कहते हो, तो आप मन वहाँ पर बिल्कुल जाओ, शामिल हो। रायपुर बंद करना चाहत हन। यहाँ व्यापारी है, यहाँ कृषक वर्ग है, नौकरी वाले हैं, एक दिन के बंद है महतारी के नाम। हमला सीसीटीवी के वहाँ फुटेज चाहिए ना, वहाँ के हमर वीडियो दिखा दे कि यही व्यक्ति करे है। और मैं शासन से कहूँ, महतारी वंदन देवत हे, काकर लिए देवत हे? महतारी मन बर। स्थापना दिवस मनाए जाए, 25 साल के रजत दिवस मनाए जाए, काकर लिए? सिर्फ बड़े बड़े पोस्टर टांग के, अपन नाम लगा, फोटो चपका के, महतारी के फोटो लगा के। और मैं साय जी से भी कहना चाहूँ, ओला खोज के लाए और आगू में चार जन के बीच में सबूत के साथ। चारों तरफ कैमरा लगे हवे। और दूसरा चीज, वहाँ मुख्य मार्ग है एयरपोर्ट के, अगर सिग्नल तोड़ देते तो तत्काल में मूर्ति लगे रहिसे, वो एक झन ओला नहीं उखाड़ सके। सम्मान ही सबसे बड़े धन दौलत हवे। 3 करोड़ छत्तीसगढ़िया मन के अपमान कि मोर छत्तीसगढ़ महतारी के जो मूर्ति खंडित होए हे, यदि मोर महतारी के अचरा ला कोनो धरे के प्रयास करी, पहली तो अइसने व्यक्ति मन के मैं घेंच ला कतरूं, महाबंद के। छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला खंडित करे के बाद विरोध प्रदर्शन, बहुत बड़े धरना होवत हे, काबर कि छत्तीसगढ़ क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी वाला मन बड़े ऐलान कर देइन हवे कि 31 अक्टूबर के रायपुर शहर बंद रही। ये खबर हर पूरा छत्तीसगढ़ प्रदेश में झकझोर मचा देइस हवे, काबर कि छत्तीसगढ़ की राजधानी रायपुर 31 अक्टूबर शुक्रवार के दिन पूरा कारोबार, स्कूल, सड़क, सबो चीज बंद रही। काबर बंद रही, ये बात ला बताए के जरूरत नहीं है। 31 अक्टूबर के रायपुर शहर ही पूरा बंद रही, काबर कि महतारी के मूर्ति ला तोड़े गे रहिस, खंडित करे गे रहिस, ओकर सेती ओके सम्मान दिलाए बर बड़े धरना होवत हे, बड़े विरोध प्रदर्शन होवत हे। अउ एक तरफ सिंधी समाज, अग्रसेन समाज के युवक हा दारू उरू पी के नशा उशा करके गुरु घासीदास बाबा के टिप्पणी कर देइस हे अभद्र टाइप से, अउ ओकर साथ ही साथ अमित बघेल के भी ओकर अभद्र टाइप के गाली गलौज करे हे, जेकर सेती ए बात ऊपर कई झन अपन राय रखत हवे। आप मन जानत हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री से आथे एक झन मंजिमा शांडिल, जेकर एक ठन बात सही भाई, लड़ाई झगड़ा हो जाथे। तो ओहू भी ये बात ऊपर कुछ कुछ राय रखिस होही, ये बात ला आप मन भी देखो। अभी आप सब झन देखत हो सोशल मीडिया में का चलत हे। हमर गुरु घासीदास बाबा जी और अमित बघेल जी ला गंदा गंदा गाली गलौज किए जाथे, अभद्र शब्द के प्रयोग किए जाथे। तो मोला तो समझ ही नहीं आए कि हमर छत्तीसगढ़ में का चलत हे। कोई एकर भगवान ला गाली देथे, त कोई ओकर भगवान ला गाली देथे, त कोई तैं जात के बड़े, त मैं जात के छोटे, बस यही सब चलत हे। काबर कि हमर छत्तीसगढ़ वाला मन करा काम धंधा तो हे नहीं, बस एक दूसरे के चाली बुराई करते रहो, ककरो धर्म में ठेस पहुंचाओ, बस यही सब चलत हे। तो बिल्कुल आप सब झन से मैं हाथ जोड़ के निवेदन करत हूँ, आप सब पढ़े लिखे हो, तो बिल्कुल अपन दिमाग से काम लो। कोई ककरो भगवान के ऊपर या जाति मतभेद या किसी भी चीज में कोई टिप्पणी मत करो, बल्कि जितना हो सके हमर छत्तीसगढ़ में एकता लाओ। काबर कि हमर बाबा जी तो हमला हमेशा सिखाए हे, मानव मानव एक समान। तो हमन बर तो कोई छोटे जात, बड़े जात, ये भगवान, वो भगवान नहीं है, सब बराबर है। तो आप मन से भी रिक्वेस्ट करना चाहत हूँ, ये सब जाति मतभेद, लड़ाई झगड़ा ला बिल्कुल छोड़ो और हमर छत्तीसगढ़ बोले भी जाथे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, तो बिल्कुल जैसे बोले जाथे वैसे प्रॉपर बनो। और मैं अपन गुरु परिवार से निवेदन करना चाहूँ, एक झन के नाम नहीं लेना चाहता हूँ मैं, पूरा जितने गुरु है सब गुरु ला बोलना चाहता हूँ कि जितना जल्दी हो सके जो हमर बाबा जी के ऊपर अभद्र शब्द के प्रयोग करे हे, वो इंसान ला कड़ी से कड़ी सजा दिए जाए, ताकि ओला भी पता चलना चाहिए कि अब बोलव नहीं बोलूं त फिर ज्यादा हो जाही, काबर कि मैं जब भी बोलथों लड़ाई झगड़ा हो जाथे। अब देखे के लायक तो माहौल ये बनही, काबर कि छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर 31 अक्टूबर के बंद रही। छत्तीसगढ़ महतारी के सम्मान दिलाए बर सबो झन एकजुट होवत हई, सबो छत्तीसगढ़िया भाई बहनी मन, सबो दाई दाऊ मन वहां पर जुट होवत हई। अगर आप मन के ये बात पता नहीं होही तो आप मन बिल्कुल आज के दिन जाके वहां पर एकजुट हो अउ हमर महतारी के, ओकर सम्मान के समर्थन देवव। बाहर वाला मन छत्तीसगढ़िया मन के सीधा साधा अउ भोलापन के फायदा बहुत उठाइन हवे, लेकिन अब सर से पानी ऊपर हो चुकिस हवे। छत्तीसगढ़ के जनता पब्लिक मन अब जाग चुकिन हवे, अब चुप नहीं बैठी, काबर कि छत्तीसगढ़िया मन बाहरी वाला मन ला कुदाही भगाही। ये दिन भी बहुत जल्द देखे बर मिली अउ बड़े विरोध प्रदर्शन भी होही, ये बात तो तय हवे। काबर कि छत्तीसगढ़ राज्य के हर जिला में छोटे बड़े विरोध प्रदर्शन महासंगठन के जरिए तो होबेच करत हवे। काबर कि दिन ब दिन आप मन छत्तीसगढ़ में रहथो तो आप मन के बिल्कुल पता होही। काबर कि बाहरी वाला मन आके हमेशा डरुआ धमकात रथे। ओमन के सीधापन के, मतलब कहे जाता हमर छत्तीसगढ़िया मन के भोलापन अउ सीधापन के ओमन नॉर्मल समझत हवे। लेकिन जब ये बम हर फूट जाही तो ओमन के भागे के रास्ता नहीं मिलही। ये बात तो तय हवे, काबर कि हमर छत्तीसगढ़ राज्य के जिला म हर जगह में विरोध प्रदर्शन होवत हे, संगठन समूह बनत हवे, बड़े बड़े विरोध प्रदर्शन हवे हर बात ला लेके। यहाँ तक कि साय साय सरकार ऊपर जम के विरोध होवत हे। मैं साय साय सरकार कहे तो मोके एक ठन बात हर याद आइस हे। साय साय सरकार काबर समर्थन देहे बर नहीं आवत हे, जबकि छत्तीसगढ़ महतारी के ओकर विरोध प्रदर्शन में आज 31 अक्टूबर के ओकर सम्मान बर समर्थन संबोधन देहे बर आवत हे, तो साय साय सरकार के भी एक बार जरूर आना चाहिए। छत्तीसगढ़ के गोदी में रह के छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री हवे, तो ओके तो एक बार जरूर आना चाहिए। अरे साय साय सरकार का ही, जब हमर छत्तीसगढ़ राज्य के स्थापना है 1 नवंबर के, अउ 1 नवंबर के हमर राज्य के स्थापना हवे, अउ हमर छत्तीसगढ़ महतारी ओकर मूर्ति फोटो नहीं लगिस हवे वहाँ, तो राज्य स्थापना के का मतलब? वहाँ पर तो बड़े सा मोदी के ओकर फोटो लगिस हवे। रायगढ़ के सिंधी समाज के जेन युवक हर ऐसे अभद्र टाइप के टिप्पणी करते हुए वो बात ला सोशल मीडिया में डालिस हवे, युवक के ऊपर तो कार्रवाई करना ही चाहिए, कार्रवाई नहीं, सख्त सख्त कड़ा कार्रवाई करना चाहिए। काबर कि अमित बघेल के भी ओहर अनाप शनाप बोलिस हवे, अभद्र टाइप के टिप्पणी करके वो सोशल मीडिया में डालिस हवे। ऐसे नीचता वाला, जेला हमन सबो झन के दिखा भी नहीं सकत हन, सुना भी नहीं सकत हन, ऐसे टाइप के। एकर साथ ही साथ पूजनीय गुरु घासीदास बाबा एकर बारे में भी बहुत कुछ अनाप शनाप अभद्र टाइप के बोलिस हवे, जेकर सेती सतनामी समाज के पब्लिक जनता मन भी भड़क चुकिन हवे। एकर साथ ही में अमित बघेल अउ गुरु घासीदास बाबा के बारे में अंते तंते अभद्र टाइप के गाली गलौज करते हुए, ये बात करते हुए सोशल मीडिया में एक ठन वीडियो पोस्ट करिस हवे, जेला देख के जनता पब्लिक मन काफी भड़क चुकिन हवे। ये सब बात ऊपर ज्यादा कुछ तो नहीं बोलहूँ, हाँ, लेकिन इतना बात जरूर बोलहूँ, आप मन छत्तीसगढ़ में रह के छत्तीसगढ़िया मन के अपमान काबर करथो? जाहिर से बात है, आप मन ला बताए के समझाए के जरूरत नहीं है। आप सबो झन समझदार हो, पढ़े लिखे हो, थोड़ा दिमाग से काम लो, काबर कि सोशल मीडिया के जमाना हवे, सोशल मीडिया में कुछ भी हो सकथे। आप मन छोटे छोटे बात ला भी सोशल मीडिया में ऐसे अंते तंते करके मत डालो। चला, छोटे बड़े खबर ला डालत हो, ये सही बात हवे, लेकिन आप मन अभद्र टाइप के जोन बात बोले हो, ओहू ला सोशल मीडिया में पोस्ट करत हो। लेकिन आप मन ये बात ला याद रखू, सोशल मीडिया में गाली गलौज, अभद्र टाइप के काकरो बारे में ऐसे अंते तंते टिप्पणी ना करते हुए ऐसे सोशल मीडिया में मत पोस्ट करू, काबर कि आप मन के छोटे से गलती आप मन के जेल के सलाखों के पीछे डाल सकत हे। ये सब बात ला मजाक में व हल्का में मत ले जाओ। आप मन ऐसे करे के नतीजा ला आप मन देख ही सकत हो। जेन सिंधी समाज के युवक ऐसे अभद्र टाइप के गाली गलौज करके, टिप्पणी करके सोशल मीडिया में पोस्ट करिस हवे, ये बात ऊपर छत्तीसगढ़ के जनता मन पूरा झन भड़क चुकिन हवे, एकर खिलाफ हो चुकिन हवे। यहाँ तक कि एकर ऊपर एफआईआर होए, ये बात भी मांग करत हवे। इस शख्स के ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई करे जाए, ऐसे कह के सबो झन मांग करत हवे। अब वो शख्स का का होही, ओकर नान से छोटे से गलती के वजह से ओके जेल के सलाखों के पीछे तक जाना पड़ सकत हे। जेकर सेती आप मन के कहत हों, सोशल मीडिया के जमाना हवे, सावधान रहो, सतर्क रहो, अपन बने बने असन काम करके भले अपन सोशल मीडिया के आईडी में पोस्ट करो, एला कोनो से कोनो के फर्क नहीं पड़थे। अगर आप मन अभी तक सीजी के खबरी ला सब्सक्राइब नहीं करे हो तो जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लेवो, काबर कि अपन वीडियो देखे के बाद चल देत हो, जेकर सेती हमन के बार बार कहना पड़ेल कि सब्सक्राइब कर लेवो। सोशल मीडिया के जमाना हवे, खर्चा बहुत हवे, लेकिन आप मन घर बैठे दुनिया के खबर ला पा सकत हो। तो एकर बर सीजी के खबरी ला बिल्कुल सब्सक्राइब कर लेवो। बहुत जल्द मिलबो एगो नवा खबर के साथ में। और जी हाँ, अगर आप मन के आज के वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।